केकरा बुझाई केकरा जे करा लगे दिमाग होई ओकरा नहीं तो भैंस के अंगा बीन बजाओ भैंस करे पगुरी हां तो वैसे ना लोग तो बने जी गोस्वामी जी लिखता नहीं बलि विक्रम बेनु ददीच गयो गयो पारथ जिन महाभारत ठाना गयो जिन जोधन जंग जुरे कोटि में छत्र तब बाली महाबलशाली जिनके को खरीद सकन लुकाना हे धरा के प्रमाणी अरे ही तुलसी जो फरास झरा जो बरास ग्राम पंचायत सेवा कला के प्राइमरी स्कूल के हेडमास्टर साहब माननीय दिलीप कुमार मास्टर साहब हमारा के हजार रुपया पुरस्कार देने मास्टर साहब के हार्दिक अभिनंदन का सीढ़ी लेके घूमत रहे तोरा से एगो है पंखा चालू नहीं होत रे टेंट वाला तारवा मुरझा गइल बा अनेक रखे चले ना भगवा पिलास लेके झूठो के घूमल फिरता मैं स्त्री बने आटा पोत के किस दिन बनो हां भगवान स्त्री में चलो हो चलता आओ तो धन्यवाद वीआईपी युग हो गइल बा हां पहले के मिस्त्री झोरा में अपन हथियार लेके घूमत रहले है सब हां एक घर के लिए इलेक्ट्रिक जनतन क्या करत रहे का अपना है चूतरा का पीछवा पिलास फंस लेते रहे घूमल फिरे तरह से पीछवा ताको जो हम का ले ले बने और मिस्त्री पीछवा ताको जो हम का ले ले और मिस्त्री हैं हमारा सेगा मंदिर के पुजारी मदन गिरी जी उपस्थित बने हां जी संदेह माया जी को माला हमारा मंदिर के पुजारी बने हां जी सोखरनाथ मंदिर सेगा जय हो बाबा के वो माला दे दिहल जय हो बाबा जय हो धन्य है बाबा गोल लगन है आशीर्वाद के कम नंबर तनी आशीर्वाद फेंकी तनी ए बाबा आशीर्वाद फेंकी तनी लइकोनो रह रुपया देला के जरूरत रखे महाराज जी हजार रुपया पुरस्कार से हमारा मदन गिरी जी बाबा के गोल लगन है लाल भाई एकरा के देखो हो बाबा हार फरला से झरला अबर लबू पुताला धर्मशाला हजमिया ए धरती के है नियम हो हां ए मृतलोक के है नियम बा जन फारी उझारी जनवरी उबिताई जे जन्म ली माही अंतर इतने में समय के बाद बा एबर हाईलाइट बुताई तो बाउर लागी सबेर होई ना बुत और जाई तब बाउर लागी तिकोहा पाम झर जाला गाछ का मलिकार का बड़ा दुख होला आ उहे हम जब पाक जाला गाछ के मलिकार नौकर के हाथ में लगसी धरा के कहले जे का डढ़िया में फंसा के हिला के गिरा दे समय पर जब मृत्यु होला तो लइका भइला से बड़हन खुशी होला जे तेरे आज हमने के जा आइल बन जा जन्ने बा फरला से झरला पर लबू पुताला धर्म एगो अगल रे एगो जाला एगो अगल रे एगो जाला
लाल गोबियासी करमर 100 रुपया पुरस्कार देने। एगो और भाई हमारे के पुरस्कार दिले हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। देखे नु नानी के धन बेईमानी के धन शैतानी के धन पानी के धन रसे ना ओरिजिनल जो ना पर जियो दू गो राज भोगत रह रजवे भोग जा तार मुंह बा व्यास जी अपना मन से बड़का बनत रह तब कहतर जे जयराम है ठेका तू सीख ए नानी खुर्शीद है ट्रम्पेट बजावे के सीख तू अपना मन के शाम सुंदर बना शाम सुनर बनत रह लोग तारा कभी बूटने बुझता तू बोतल सूखा बड़े बड़ाई ना करे बड़े ना बोले बोल और रहमान हीरा कब कहे लाख टका मुरमोल हीरा कभी अपनी कीमत नहीं बता सकता नहीं बड़ी बड़ी बात बा रो सबके आदत बन गई बा छोट बात बोले के फुहर बात बोले के आई हमारा आदत हो ना कबो के और देखो देख लो राम रस गाली करण ऐसा अयो नचनिए हो देखो भाई स्वामीनाथ जी हमारे नीता भाई हमारा का 200 रुपया पुरस्कार दिले कैसे नचती है एक और महान भाव हमारा के पुरस्कार दिले हम नाव तोरा रखे जानो लिपि करते हार्दिक अभिनंदन शुभकामना करता भीम सिंह का ही करम हमारा भीम सिंह ही करम गलती बड़ी सुंदर ठेका बादक व्यास शशि कुमार जी के हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत बा रावण से ज्ञानी करो बालिया से सानी दिली ओहो धला हम तो कहना खेत के मुरई बन जाए ए महाराज कहे नाम बा ना ना वही लोग ओहु लोग के निशानी नहीं ओहु लोग के निशानी नहीं खोजले भेटाना धर्मशाला हथिया जेकरा कोखिए में 6 महीना रावण दबाइले रह गेले बाल ओहु बाल के निशानी खोजबे त न मानी आ तू कौन खेत के मुरई बड़े दादा चार गो पतई लागल बो में मैं किराइल बड़ी सब वही पे 1000 मन भइल बड़ा ए पिंकी ध्यान दो ये हमार तहार गलती बा चप्पू करी पिंकी रौरा अपना के पहचानी व्यासी हां जी रौरा अपना के पहचानी के हमी कहवा सोई कौन कर्म करता नहीं आतना ऊंचा ऊपर चढ़ के जन गढ़ा में फानी रौरा अपना के पहचानी हाय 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 खाली दूसरा के शिकायत में जन लागो ना खाली दांत चीर ला हमारा बबुआ जी ना पिंकी गिरधारी बाबा का अरभानपुर हजारों हजार पुरस्कार देने बाबा के गोड़ लगने हो आशीर्वाद के कामना बा और दया धर्म जे राजा धीराज अलख निरंजन देखो सुख भैया किटू यादव जी असेगी पुरस्कार देने हमारा मैनेजर सिंह जी असेगा बड़े बड़े पुरस्कार दिले राजकुमार बाबू के भी हार्दिक अभिनंदन देखो ये लेडीज के ही है बिल्कुल कहला काम ना सबकर जवाब ना दे जाला बाबू हमरा में अपना काम कीजिए लोगों को जो पसंद आएगा उस दुकान पर जाकर के अपना सामान खरीदना चालू कर देंगे ए जमाए लोग सम्रांत व्यक्ति बा श्रोता समाज से पूछता नहीं एडवर्टाइज कौना सामान के कल जाला जौन ब्रांडेड बा
प्रचार करना सामान के कोले ब्रांडन बा ना लहसुन के मैक में प्रचार करता रहे 100 रुपये में 3 किलो 1.5 किलो 4 किलो 5 किलो काजी सोना के कहीं प्रचार होला हीरा के कहीं प्रचार कर सुनले बनी ना ब्रांडेड सामान का चलाई, कभी चलाई। प्रचार नहीं किया जाता चलाई जल्दी चलाई। एडवर्टाइज नहीं किया जाता है आए घड़ी 82 किलो जहाँ गावे को होता हूँ 5 दिन पहले व्हाट्सएप पर लगा के कहता हूँ हे जाए फलाना दिन के आवत नहीं रो सबाई सादर आमंत्रित बनी सोना का दुकान में प्रचार कबो नहीं थी सुने रो ना ना अमृत के दुकान में प्रचार नहीं जौहर के दुकान में प्रचार लिखल जाए ये हमारी दवाई इतनी जहरीली है किसी भी घास के ऊपर डालेंगे तो जल करके राख हो जाएगी काजी हाँ जी बड़ा समझे भाई दिमागी टेंशन है हाँ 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 जे गढ़ा गुढ़ी में नहाई लेबे गंगा जी में जाई कैसे हाँ काजी हाँ जी काल केवल हार नहीं काल केवल हार नहीं उनको ले सहारा धर्मशाला बेंजू एगो आवेल रे एगो भैया अच्छे लाल जी धनी धना हजार हजार पुरस्कार देने लालन भाई तार परिवार के सामान लोग चल गोल का अरे हमारे हित हवन तारा परिवार का सामान में मौज में चल गोल घर है हाँ हाँ बड़ा इनाम दिहल हलो इनका के बेरिया हाँ प्रधानो जी गलती करत नहीं गंगा पार बुझल हलो ना हाँ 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 एमे कोनो बात आई नहीं खेलो जाने जे गेटे पर वो कब तो लगबल वही वही करे काजी ये कोनो बात ना ये कोनो बात ना लालन भैया कोनो अन्यथा हमारा लगा नहीं खे ए जवाब दौलत बेसुमार बा और धन भरल बा दौलत बेसुमार बा भरी के जनाना भरी के जनाना और धन भरल बा दौलत बेसुमार बा और धन भरल बा दौलत बेसुमार बा भरी के जनाना रौरा सब विचार करो हमारा लालन चौधरी हमारा तुलसी बाबा के सुपुत्र बनी पकड़ी सीपुर दियर पकड़ी दर सीपुर दियर उमेश सिंह बाड़े तो रे पकड़ी हार्दिक अभिनंदन शुभकामना जेकर कबो फुलैबो ना करे जेकर कबो फुलैबो ना करे चाहे जे दूसरे का फरल को झड़ जाई बाबा जेकर कबो फुलैबो ना करे चाहे जे दूसरे का फरल को झड़ जाई सब के होता ना लेकिन एह बेरा आज के महफिल में ऐसनो लोग होई हैं जे चाहत हो जे सब नथवा कतना जल्दी मर जाई काहे पानी गिरत गिरत पाक हो जाई पानी गिरत गिरत पाक हो जाई सुराग बढ़त बहुत फाक हो जाई आ हिम्मत के हाथी बजी संजम सवार ना रही तो अपने कमजोरी चढ़बाक हमने के केहू को वो छह बोले के आदत ही ना हम छोड़ा हो के आदत हम क्या हैं कि हम रोज सब प्रदर्शित करके बताई दिखाई रोजा पसंद होई तो ठीक बा ना होई तो कोनो बात नहीं खे एकरा खातिर दोसरा के गरिया वाला के कौन काम बा तब का जरूर बा दोसरा के गाड़ी दे के अपना के निमन बनवा के सीबी दत चियौरी राजा
भैया विनोद यादव जी विष्णुपुरा का धरती से पुरस्कार देनी विनोद बाबू के हार्दिक अभिनंदन शुभकामना जी गिरी गई तिरी के नीमन बाउर दूनो एके नीमन बाउर दूनो एके चल ले चलाना जेपी भैया देहाती चीज है पुरुष बलि नहीं होत है समय होत बलवान बलवान कुरुक्षेत्र मैदान में वही अर्जुन वही जौन अर्जुन महाभारत के लड़ाई जीतले धनुर्धर के प्रथम खिताब पौले आ वही अर्जुन के जब समय बाउरा गोलनु मुसहर मार के मैं धनवा छीन लेले सो बोल भील आ मैं मेहरारू हड़प लेले से तने ए पर विचार करे बाबू ए पर विचार करे के चल नीमन बाबू दोनों एके चल ले चलाना एगो अवेल रे एगो